नहमदहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सिपारो 8 सूरतुल आराफ़ आयत नंबर आहे 65 खां वठी 72 ताईं तर्जुमो। व इला ऐं तरफ़ आद जे आद क़ौम जेका हुई उन जी तरफ़ अख़ाहुम उन्हनि जे भाउ हूद अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला मोकिलियो। क़ाल उन चयो या क़ौम यअबुदुल्लाह ए मुंहिंजी क़ौम इबादत करियो अल्लाह जी। मालकुम न आहे तव्हां जे लाइ मिन इलाहिन को माबूद ग़ैरहू उन खां सवा। अफ़ला छा भला पोइ न तत्तक़ून तव्हीं डिॼो था। क़ालल मलउल लज़ीन चयो सरदारनि उन्हनि माण्हुनि मां जिन कफ़रू कुफ़र कयो यानी इनकार कयो मिन क़ौमिही उन जी क़ौम मां। इन्ना यकीनन असीं लनराक असीं ॾिसूं था तोखे फ़ी सफ़ाहतिन बेवकूफ़ी नादानी में। व इन्ना ऐं यकीनन असीं लनज़ुन्नुक असीं गुमान कयूं था या सम्झूं था तोखे मिनल काज़िबीन कूड़नि मां। क़ाला हुन चयो हज़रत हूद चयो या क़ौमी ए मुंहिंजी क़ौम लईस न आहे बि मूंखे सफ़ाहतन का नादानी या का बेवकूफ़ी वलाकिन्नी रसूलुन ऐं पर लेकिन आऊं रसूल आहियां मिर रब्बिल आलमीन जी तरफ़ां। उबल्लिग़ुकुम आऊं पहुचायां थो तव्हां ताईं रिसालाते पैग़ामात रब्बी पंहिंजे रब जा। व अना ऐं आऊं लकुम तव्हां जे लाइ नासिहुन ख़ैरख़्वाह अमीन अमानतदार आहियां। अव अजिब तुम छा भला इहा ॻाल्हि तव्हांखे ताजुब में थी विझे या अजीब लॻो तव्हांखे अन जाअकुम त अची वियो तव्हां वटि ज़िक्रुम मिन रब्बिकुम नसीहत या ज़िक्र तव्हांजे रब वटां अला रजुलिन हिकिड़े मर्द ते मिनकुम तव्हां माई लियुनज़िरकुम ताकी उहो ढेॼारे तव्हांखे। वज़कुरू ऐं यादि करियो इज़ जॾहिं जअलकुम ठाहियो हुन तव्हांखे ख़ुलफ़ा जानशीन मिन बादि क़ौमे पोइ क़ौम नूह खां पोइ तव्हांखे अलाह ज़मीन जो जानशीन ठाहियो। वज़ादकुम फ़िल ख़ल्क़ि ऐं हुन वधायो तव्हांखे ख़ल्क़ यानी पैदाइश जे लिहाज़ खां जिस्मनि में वधीक ताक़तवर हुआ। बसततन फैलाव जे लिहाज़ खां यानी हिननि जा जिस्म वॾा ऐं डिघा माण्हू ऐं ताक़त जे लिहाज़ खां वधीक हुआ। फ़ज़कुरू बस यादि करियो आला अल्लाही नेमतूं अल्लाह जूं लअल्लकुम ताकी तव्हीं तुफ़्लिहून कामयाबी हासिल कयो या तव्हीं फलाह पायो। क़ालू चवण लॻा अजितना छा तूं आयो आहीं असां वटि लिनअबुदुल्लाह ताकी असीं इबादत करियूं अल्लाह जी वहदहू हिकिड़े अकेले जी। व नज़र ऐं असीं छॾे ॾियूं मां कान जिन जी हुआ या अबुदू इबादत कंदा आबाऊना असांजा आबाऊ अजदाद। फ़अतिना बिमा बस तूं खणी अच असां वटि त इदुना जंहिंजो तूं असांखे वईद ॾीं थो या ढेॼारी थो जंहिं ॻाल्हि खां इन अगरि कुंत आहीं तूं मिनस सादिक़ीन सचनि मां। क़ाल चवणु लॻो हज़रत हूद चयो क़द तहक़ीक़ वाक़ई थी वियो अलैकुम साबित थी वियो तव्हांजे मथां मिन रब्बिकुम तव्हांजी रब जी तरफ़ां रिजसुन अज़ाब व ग़ज़बुन ऐं उन जो ग़ज़ब। अतुजादिलूननी छा तव्हीं झगड़ो कयो था मूंसां फ़ी अस्माई चंद नालनि जे बारे में सम्मयतुमूहा जिन खे रखियो तव्हां उहे नाला रखिया जेके नाला रखिया तव्हां अंतुम तव्हां व आबाउकुम ऐं तव्हांजे वॾनि मां नाज़िल अल्लाहु ऐं न नाज़िल कई अल्लाह ताला बिहा जिन जी में सुल्तानिन का दलील। फ़तज़िरू बस हाणे तव्हीं इंतज़ारु करियो इन्नी यकीनन आऊं बि माकुम तव्हां सां गॾु आहियां मिनल मुंतज़रीन इंतज़ारु करण वारनि मां। फ़अंजयनाहु बस असां निजात ॾिनी उनखे अल्लाह ताला फ़रमाए रहिया आहिनि त बस असां निजात ॾिनी उनखे कंहिंखे हूद अलैहिस्सलाम खे वल्लज़ीन मअहू ऐं उन्हनि माण्हुनि खे जेके उन सां गॾु हुआ बिरहमतिन पंहिंजी रहमत सां मिना पंहिंजी तरफ़ां वक़तअना ऐं असां कटे छॾी
दाबिरल लज़ीन जड़ उन्हनि माण्हुनि जी जिन कज़बू झुटलायो इनकार कयो बि आयातिना असांजी आयात जो वमा कानू ऐं न हुआ उहे मुमिनीन ईमान आणण वारा। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक अशहदु अन ला इलाहा इल्ला अंत अस्तगफिरुक व अतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।